ਰਾ ਮੰਚ ਜਿੱਤੂ ਉਲਟਾਈ ਆ ਸਾਡੇ ਦੁਸ਼ਮਣ ਨੂੰ ਮਾਰਨ ਵਾਲੇ ਨੂੰ ਧੰਨਵਾਦ ਤੇ ਸਾਡੇ ਦੁਸ਼ਮਣ ਨੂੰ ਮਾਰਨ ਵਾਲੀ ਤੇ ਜਿਹੜੇ ਸਿਆਪਾ ਕਰਨ ਵਾਲੀ ਮਸਤੂਤ ਮੈਂ ਬੁਖਾਰਾ ਚਾਹੀਦਾ ਸਾਡੇ ਮੁਲਕ ਜੀ ਕੁਸ਼ਵਧਰਮੀ ਇੱਕ ਇੱਕ ਦਿਨ ਦੀ ਬੰਦ ਕਾਲ ਦੇ ਰਿਹਾ ਮੇਰੀ ਸਾਰੇ ਸਨਾਤਨੀ ਇਹਨੂੰ ਅਜੋੜ ਕੇ ਪੀਲ ਕਿ ਇਹਲੇ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ ਬਿਲਕੁਲ ਮੂੰਹ ਨਾ ਲਾਓ ਜਦੋਂ ਫਾਕ ਨੂੰ ਪਾ ਜਿੰਦੀ ਤੇ ਹਾਇ ਕਰਨ ਦੀ ਜਰੂਰਤ ਮੇਰੀ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰੇ ਗਿਆ ਛੋੜ ਕੇ ਬੇਨਤੀ ਆ ਕਿ ਬਿਲਕੁਲ ਜੋ ਇਜ਼ਰਾਈਲ ਨੇ ਕੀਤਾ ਠੀਕ ਕੀਤਾ भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम जय भारत माता की जय भारत माता की जय देश के दुश्मन दे हार है देश का दुश्मन हार है देश का दुश्मन हाय हाय जो हमसे टकराएगा चूर चूर हो जाएगा जो हमसे टकराएगा चूर चूर हो जाएगा भारत माता की जय भारत माता

और उसने धमकी ये दी है कि मैं लेबनान और यमन को गाजा बना दूंगा। अगर नसीरुल्ला मारा गया है तो वो इंसानियत का दुश्मन था वो ना हिंदू का दुश्मन ना सिख का दुश्मन ना मुसलमान का दुश्मन वो इंसानियत का दुश्मन है खुदी वाले हमला कर रहे हैं इंसानियत का दुश्मन है लेकिन उसके मरने पर तू दुखी रहा हो पर खुश क्यों हो रही है मुफ्ती मुफ्ती महबूबा मुफ्ती में महबूबा और उसके बाप ने हमेशा देश से दुश्मनी की है आपको याद होगा कि जब मुफ्ती के पिताजी ने कह दिया था मेरी बेटी का अपहरण हो गया कोई अपहरण नहीं हुआ था इसके घर में पार्टियां चलती रही बिरयानी चलती रही और उसके बदले पांच दुर्दांत आतंकवादी इन्होंने छुड़वाए थे ये देश के दुश्मन है उधर से उमर अब्दुल्ला उधर से महबूबा मुफ्ती और फिर इन्होंने एक दिन का शो कराया एक दिन मैं चुनाव का प्रचार नहीं करूंगी इन्होंने काले झंडे लगवाए और यूपी तथा महाराष्ट्र की मस्जिदों में से भी काले झंडे लगाए शो किया लोगों को जबरी बंद करने के लिए मजबूर किया जिसका बाप होगा निशनुल्ला वो तो बंद करे हमारा वो कुछ नहीं लगता हमारा वो दुश्मन है तो देश के दुश्मन के मरने पर तिरंगे और भी जोर से ऊपर लहराने चाहिए ना कि काले झंडे तो हम लोगों ने ये सारे आपके सामने खड़े हैं ये बजरंगी सेना है जिन्होंने अभी जीद नवरात्रों में बजरंगी बनना है ये उस सेना की तरफ से गौ संवर्धन के हरिंदर जी की ओर से हनुमान सेवा परिवार के राकेश जी की ओर से ने मिलकर ये निर्णय किया कि और तो जो करना बाद में करेंगे मुफ्ती को जला के जूते मार के ये तय करना है कि जो तो देश के दुश्मन है वो मुफ्ती के साथ खड़े हो जाए और जो देश के शुभचिंतक है सारे मुसलमान मुफ्ती के साथ नहीं है किसी भी धर्म किसी भी जाति का जो हिंदुस्तानी है जो मुफ्ती के साथ है वो देश का दुश्मन है और मैंने भारत सरकार से ही मांग की है कि मुफ्ती को वहां से उठाइए विदेश में मत भेजिए नागालैंड की जेल में भेजिए एन एस ए के अधीन भेजिए जहाँ ना कोई इसकी भाषा समझे ना इसको वहां का कश्मीर का खाना मिले बड़ी बड़ी कोठियों पर इन्होंने कब्जा किया हुआ है कश्मीर में मैं देख के आई हूं तो मुफ्ती भारत की दुश्मन है एन एस ए की ये अपराधी है ये हमारी सरकार से मांग है और अगर मुफ्ती ने ये धंग ना छोड़ा तो हम कश्मीर में जाकर भी आंदोलन चलाएंगे ਜਹਿਨ ਠੀਕ ਦੇਖੋ ਸਾਰਾ ਵੀ ਭੈਣੇ ਨੇ ਦੱਸਤਾ ਪਰ ਮੇਰੀ ਸਾਰੇ ਸਨਾਤੇ ਨੂੰ ਅੱਜ ਜੋੜ ਕੇ ਬੇਨਤੀ ਆ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਅਸੇ ਸਾਰਨਾ ਵੱਡਾ ਖੁਸ਼ੀ ਦਾ ਦਿਨ ਸੀ ਜਿਸ ਦਿਨ ਇਜ਼ਰਾਈਲਿਆਂ ਨੂੰ 3 ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਮਾਰਿਆ ਸੀ ਉਹ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦਾ ਸਾਰਨਾ ਵੱਡਾ ਦੁਸ਼ਮਣ ਸੀ ਬਦਕਿਸਮਤੀਂ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਮਹਿਬੂਬਾ ਮੁਫਤੀ ਤੇ ਉਮਰ ਅਬਦੁੱਲਾ ਉਹਦੇ ਮਰਨ ਤੇ ਸ਼ੋਗ ਮਨਾ ਰਹੇ ਕਿਉਂਕਿ ਸਾਡਾ ਦੁਸ਼ਮਣ ਸੀ ਜਿਹੜੇ ਬੰਗਲਾਦੇਸ਼ 'ਚ ਹਿੰਦੂ ਮਰ ਗਏ ਉਦੋਂ ਇਹ ਬੋਲਦੇ ਨਹੀਂ ਪਾਕਿਸਤਾਨ 'ਚ ਸਾਡੀ ਤਿੰਆਂ ਭੈਣਾਂ ਮਰ ਗਈਆਂ ਉਹ ਤਾਂ ਬੋਲਦੇ ਨਹੀਂ ਸਾਡੀ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਅੱਗੇ ਅਪੀਲ ਹੈ ਕਿ ਇਹੋਲੇ ਬੰਦਿਆਂ ਦੇ ਸਖਤ ਕਾਰਵਾਈ ਕੀਤੀ ਜਾਏ ਖੁਸ਼ੀ ਮਨਾਉਣ ਦਾ ਦਿਨ ਹੈ ਕਿ 20 ਸਾਲਾਂ ਬਾਅਦ ਜਾਗੋ ਐਡਾ ਵੱਡਾ ਦੁਸ਼ਮਣ ਮਾਰਿਆ ਜਿਹੜਾ ਸਾਰੀ ਇਨਸਾਨੀਅਤ ਦਾ ਦੁਸ਼ਮਣ ਸੀ ਇਸ ਕਾਰਨ ਸਾਡੀ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਅੱਗੇ ਅਪੀਲ ਹੈ ਕਿ ਮੁਫਤੀ ਨੂੰ ਅੰਦਰ ਦਿੱਤਾ ਜਾਏ ਐਸੇ ਘਰ ਨੂੰ ਦਾ ਪੁਤਲਾ ਸਾੜਿਆ ਗਿਆ ਔਰ ਗੋਸੇ ਵਾਰਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਜਿਹੜਾ ਹਿੰਦੁਸਤਾਨੀਆਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਬੋਲੇਗਾ ਉਹ ਤਾਂ ਇਹੋ ਹੀ ਹੈ ਸ਼ਰਮ